प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिकेय बाबा की जय, लीलम दीदी की जय, हरिंदर भैया की जय, गौरी पुत्र गणेश की जय, हर हर महादेव। आप सबन के सामने गुरु बहिना एक कथा लेके आयल बटी। कथा सुना तनी। हमरी कथा के आप सबन जरूर सुनम, शुरू से अंत तक जरूर सुनम। कथा सुनने में का भाव बा, का रहस्य बा, जरूर कथा सुन के आप सबन के ज्ञान मिली कि इस कथा में का ज्ञान बा, का रहस्य बा, का बुद्धि सब मिली। कथा सुन के कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर आप सबन लिखम और बताई हमार कथा आप सबन के सुन के कैसन लगल बाटे, तो जरूर बताई आप सबन। तो देखिए एगो गांव रहल, तो गाँव में एगो घर बहुत सारे रहने घर रहल। तो बुढ़िया के दूगो पतोही रहली। जब बुढ़िया के दूगो पतोही रहली, बुढ़िया के जब दोनों पतोही रहली तो बड़की पतोहिया के कहल जाला कि बड़की पतोहिया के भगवान भोलेनाथ शंकर भगवान एक बेटा दे देले रहने। छोटकी पतोहिया के भगवान भोलेनाथ एक बेटी देले रहने। दोनों जानी के बड़की पतोहिया के बेटा रहने, छोटकी पतोहिया के बेटी रहली। तो बड़का बेटुआ तनी कमात उमात रहने, छोटका बेटुआ अपन घरे खेती बाड़ी करत रहने, अपन सब कुछ करत रहने, माई दादा के सबके देखत रहने। हमें की पतोहिया के भगवान भोलेनाथ कुछ ना देले रहने, एगो बेटी देले रहने। आ बड़की पतोहिया के बेटा रहल, तो ओकरे पास बेटा रहल, तो ओकरे पास बेटा के घमंड रहल। आ वो के घमंड रहल, आ सास के भी, बुढ़ियों के भी घमंड रहल कि हमरे नाती बा, आ एकरे ते बेटी पैदा भइल बा। तो नतनी के नाय मान करत रहल, पर नाती के बहुत मान करत रहली। जात रहली, जौन बुढ़िया रहली जात रहली मंदिर में अपन पूजा पाठ कई के आवत रहली भोलेनाथ के, शंकर भगवान के। लेकिन कहल जाला कि भोलेनाथ के, शंकर भगवान के पूजा पाठ कई के आवत रहली, लेकिन अपने पतोहिया खरतीन, छोटकी पतोहिया खरतीन नाय मांग के आवत रहली। काहे से ओके देख के उ जलत रहली, ओके देख के उ जलत रहली कि उ ना कुछ जो भी कहत रहली। तो बड़की पतोहिया के लिए कहत रहली कि हे भगवान, जहाँ भी रहे अपन खुशी से जैसे उनके बहुत मानत रहली, पर छोटकी पतोहिया के कुछ नहीं मानत रहली। छोटकी पतोहिया बहुत कार धार करत रहली, जे कुछ भी जौन कहे सबकर कपड़ा लत्ता फींचे, सबकर बर्तन धोए, अपन खा लो, सबके खाना खियावे, सब कुछ करे, बहुत जैसे बहुत करबारू रहली हवे। इनकर मर्द कमात रहने, इनके तो बेटा पैदा हो गल, इनके अंदर घमंड रहल कि हमरे तो मर्द कमात ने, हमरे तो भगवान बेटा दे दिल बने, कौन चीज के हमरे कमी बा। आई तो कुछ भी करतली, तिनके तो भगवान ने इनकर पति लायक बने, आने भगवान संतान इनके नाय दिल बने, बेटी देले बने। आ जब कहल जाला कि जब पति देव कमाई हैं तब इन बेटी के बढ़िया घरे दुआरे अपन बियाह शादी करी हैं। पर सास भी रहली, जौन बूढ़ी माँ रहली, ना समझत रहली कि हमार उ पतोही है कि जाए दोनों पतोहिया हमारी एक बराबर है, कि दोनों के समझी तो एक बराबर समझी। कहल जाला कि 1 रुपया उनके खियौनी तो 1 रुपया इन्हों खियाए, कि जाए केहू के समय नीचे होला, केहू के समय ऊपर होला। लेकिन ना उनकर सास समझत रहली, बूढ़ी माँ ना समझत रहली, लेकिन पतोही अपन समझत रहली कि हमार सास हुई, जाए द जौन करतली। एक महतारी छोड़ के आईनी, एक महतारी पौनी, जाए द कि सबके ज्ञान ना मिलेला, जाए द जौनी करतली करे द, हम अपन कर्तव्य हम ना छोड़म। मन में सोच बहुत अच्छा रखले रहली, बहुत अच्छा सोच रखले रहली। सास रहली जात रहली अपन मंदिर में पूजा पाठ करे। तो एक दिन ऐसे मंदिर गई रहली पूजा पाठ करे, तो एगो साधु बाबा आईने। जब साधु बाबा आईने कहने कि दुआरी पर रहने, कहने कि अपन रहने कि हमके केहू 1 रोटी दे दे, 1 रोटी दे दे, बहुत भूख लगल बा,
पानी हमके एक गिलास के पिया दे। ई बेचारी पतोहिया खाना सुबह के पहरल खाना बनावत रहली। गईली उठ के दरवाजा खोलली देखली कि साधु बाबा हमें एगो जोगी के भेष में आयल बाटे। जोगी हमें शंकर भगवान जोगी के भेष में आयल रहने। कहने की चलतनी आ देखी परीक्षा लेवे गए रहने कि देखी कि जी हमार इतना हमार पूजा पाठ करता, देखी ते हमके मानता कि जे नाय करता ते हमके मानता। हम दरवाजे पे गई ने, जोगी के वेश में गई ने, अपन पेट पकड़ के गई ने। कहने कि हमके बहुत भूख लगल बा, एक गिलास हमके केहू पानी दे दे पिए के। पतो ही दरवाजा खोलली, साधु बाबा के बोलौली, घर में देहली, बैठौली, कुर्सी पे टेबल लगौली, बैठौली, देहली खाना खाए के। कहली ए बाबा खा ली रौरे खाना। आ खाना खा ली, आ खाना खा के अपन आराम कर ली। तले कहल जला खियात रहली पतोहा खाना खियात रहली। बाबा खाना खात रहने, खाना खा के हाथ धोवत रहने। तले बूढ़ी अली, इनकर सास अली, वो बूढ़ी अली, कहत अली, लगली बोले साधु बाबा के सामने ही लगली बोले, तो के कहला घर में घुसा के कहला तू बहुत अन प्रकार के बहुत तू खियाए वाला हो गईलू, ऐ के हो मनो बहुत कुछ अपने बोले लगली। बहू के साधु बाबा के घर में से खेत देली कि काहे तू हमरे घर में घुसला हवा, बिना हमरे आदेश के तू काहे घर में घुसला, हम ना रहनी। कहली पतोहा कहली कि ए मम्मी ए अम्मा और गोड़ धरतनी कि साधु बाबा के में गलती ना आई बा। साधु बाबा के भूख लगल रहा, पेट जरत रहा, तो साधु बाबा दुआरिब कहत रहना, तो उनके हम दुआरिब ना देनी साधु बाबा के। कहानी साधु बाबा आई घर में राउर पीढ़ा पानी दे देतानी और औरे दे देतानी, खाना खा ली। तो मम्मी से कहली मम्मी माँ हमार दोस्त बाटे। कहली कि तू घर में से निकल जा। घर में से निकाल ही देली, घर में से निकाल के दरवाज़ा बंद कर देली। कहली कि ए मम्मी खोली अब से नाई होई, ए मम्मी खोली। सास कहली ना अब तो के घर में नाई घुसे ख। पर इनकर पति देव नाई रहने, गई रहने दिने के कहीं काम करे, गई रहने रात ही हो गई रहल, नाई गईली। कहली अब कहाँ जाई, चलते चलते शाम हो गई। शाम तक कहते रह गईली कि मम्मी दरवाज़ा खोली, दरवाज़ा ना खोली। कहली अब जातनी अपने मैके जातनी, नैहरे जातनी, अपन नैहरे अपन रहब, दिन काटम। एगो बेटी वाली बेटी के लेके अपन दिन काटब, केकरे आगे का जाके कहीं अपने दुख के बात कहीं रहम, अपन क के अपन खाई। जात रहली रास्ता में बहुत बड़हन के जंगल पड़ल। जंगलिया में आंधी आयल, बहुत तेज आंधी पानी आयल, झोपड़ी पड़ल। झोपड़िया में ऊ लुकैली। कहली कि झोपड़िया बा, झोपड़िया में लुका जातनी, आज बनिया पनिया बंद होई तो हम जाई। ऐसे सोचली अपने मन में। गईली झोपड़ी में लुका गईली। आंधी बहुत तेज आंधी बहता। कहली कि कहीं झोपड़िया ना उड़ के चल जा, कि हम का करी, हम तो बहुत बुरी हालत में, बहुत खराब समय में बानी, हमार का करी, लड़की साथ में बा, कहाँ हम जाई। इन्ना ते साधु बाबा वही झोपड़ी में आईने, झोपड़ी लग गए आईने। कहने कि बेटी तू का करतलू। कहली कि ये साधु बाबा अरौरे कहाँ से यहाँ आ गई नी। कहना कि हम आवत रहनी, रैया धक्के आवत रहनी, बहुत तेज आंधिया आवत रहल। झोपड़िया देखनी तो कहनी जातनी वही झोपड़िया में हम लुका जाए। कहली ये साधु बाबा रौरे के खनवा खियौनी, हमार जौन सासुर आली है, कहतली का देखनी आपे के सामने इतना हमके बोलली है, आ कबो अपने गलती के माफ़ी मंगनी है। माफ़ी मंगनी तब वो हमके घर में से बेटी लेके निकाल देली है। कहली आज से तो के हमके अपने हमारे घर में ना आए बा। हम सोचनी अब जातनी अपने नैयर अपन दिन गुजारब। आ का करी, अब पति देव दिन भर गइल बने, ऐने ना आई, शराब पिए ने ढिमला ने, ऊ नौ पे कवन आशा बाटे। कहली केहू नाई बाटे हमार, अब चल तनी रहम अपन नैयर में। आ चल तनी कहल जाला कि शंकर भगवान ही सब, भोलेनाथ ही सब देने। चल तनी आज ले तना शंकर भगवान भोलेनाथ के
पूजा पाठ करे के समय रहल, चल तनी अब शंकर भगवान के पूजा पाठ करब। कहब कि हे भोलेनाथ, जैसे हमार शादी भइल बा तेके हमके तेकर सुधार द, तेके रास्ता दे द। आ जौन सास घर परिवार बा उनके भी प्रति दे द। जाने बुद्धे हमार सास हमके कुछ जानत बुझत नाई वाली। बाबा से कैसे रोवतली, का कहतली साधु बाबा से, अरे बाबा रउर चरनिया जो हम हूँ, आ गिरल जो बानी रउरे हो ना, आ हमरो शरीरिया ये बाबा, आ रउरे चरनिया हो, आया गवन पिछवा हो बाबा, आ नाही केहू बाटे हो, आ नैयर के रोटिया कैसे तोड़ी हो बाबा, आ पर पटी दरवा हो बाबा, आ तनवो जो मरी है हो, आ तनवो जो मरी है हो बाबा, आ पर पटी दरवा हो, आयो तने जो सोच तनी बतिया हो बाबा, आओ तने जो सोची हो बाबा, आ हम हूँ जो बतिया हो, आके हरो न बाटे हो बाबा, आ हमरो जो रहिया हो, आ रउरे चरनिया हम गिरनी हो बाबा, आ रउरे चरनिया हो बाबा, आ हम गिरल बाटी हो, अपने जो बेटी हमके बनावती ए बाबा, आ रउरे के खनवाए बाबा, आ हम हूँ खियावानी हो, आ रउरे के खनवा हो बाबा, आ हम जो खियावानी हो, आ पनिया पियाई जो ही देहानी ए बाबा, आ पनिया पियौनी ए बाबा, आ पनिया पियवानी हो, आ खानामा खियौनी हो बाबा, आ खानामा खियवानी हो, आ सासू जो ही घर से निकल लिए बाबा, आ सासू जो ही घर से हो बाबा, आ हम के निकलली, आ हम के निकाले जो ही देहलिए बाबा, आ रउरे चरनिया ये बाबा, आ गिरल जो बानी हो, आ रउरे जो बेटी ये जो रहम ये बाबा, आ खानावा बनाई में बाबा, आ मांगी के ले आई में हो, आ रउरे खियाई में बाबा, आ रउरे खियाई में हो, आ ये कही औलदवा जो ही बाने हो बाबा, आ नाही जो सोहगवा हो बाबा, आ नाही नीमन बाने हो, आ नाही कुछ जाने हो बाबा, आ नाही कुछ समझे हो, आ दुआरे से हम हूँ खेदईनी ए बाबा, आ दुआरे से हम ये बाबा, आ हम ही खेदईनी हो, आ घर में से हम ये बाबा, हम ही खेदईनी हो। से कहेली बाबा से कि हे बाबा, आपन बेटी बनानी, आप जाई कहीं से मांग के ले आई, आपके हम खियाई। ए झोपड़िया में केहू नाई बाटे, आ झोपड़िया में केहू नाई बाटे, हमनी एक दोनों जानी बाटी के अरौरे आई, अरौरहू रह बाप बन के, आप मांग के ले आई, हम बनाई खियाई। एगो बेटी रही है जंगल में, अपन दिन गुजर बसर कर। कहाँ से बाबा, तोहरो ने बेटी ने बेटा ने मेहरारू केहू नाई बाटे, हमरो केहू नाई बाटे, एगो बेटी वाली। आ नैहरे में जाई तब वो लोग कई, आ ससुरम बानी तो सास नहीं सही मर्द। लेकिन देखी
का भोलेनाथ के का दया बा। जब पति देव अने शाम के अने अपन काम पे से अने अपन, लेकिन ओई दिन कहल जाला उनकर पति देव ने शराब पियले रहने ने कुछ ना, एकदम दिमाग से एकदम सही रहल उनकर, एकदम अच्छा सही ने कहने अने अपने महतारी से कहने कि ए माता ए मम्मी उ कहाँ गईली हमार मेहरारू। उनकर मम्मी कहली कि ए बेटा तू कुलायक रहल हव, तू पियक्कड़ रहल, तू जुगाड़ी रहल, तो तुहार मेहरारू कहत रहिए कि हमार मर्द नाय सही बाने तो हम का करी। ते ही से चल गईलिए दूसरे के संगे, भाग गईलिए, कहत तली कि झगड़ा करके चल गईलिए। कहली कि हम ना तोरे घरे दुआरे रहब, तू अपन बेटा लेके रह, अपन बेटा लेके रह, अपन बड़की पतोई लेके रह अपन, लेकिन हम केकरे सहारे घर में रहब। कि कहल जाला कि दिन रात कि एगो नौकर नियर खटतनी, लेकिन कुछ ना के उ समझता। हम तिये कुल कह के लड़ाई कह के आ घर से बाहरे चल गईलिए ऋषि करोधी में। लेकिन सास के अंदर तो देखी छल बाटे, आ बेटा से कितना झूठ बोलत तली मेहरारू दो। लेकिन बेटा के नाय सबूर भइल, कहने कि माई कहीं गईल हुई है पर उनके हम खोजम। बेटा कहे न जाने खोजत खोजत जाने, तो भोलेनाथ के शंकर भगवान के दया रहेला कि खोजे न 2 दिन खोजिए 4 दिन खोजिए, खोजत रहने पर कहल जला कि खाना नाय खाने, पानी पियत रहने अपने मेहरारू के चिंता में कि हमार मेहरारू इतना अच्छा रही, कुछ करत रहनी है, लेकिन मेहरारू हमार हमके कुछ नहीं कहत रही है। आ कैसे वो एतर कह देली। जात रहने खोजत खोजत जात रहने खोजत को साधु बाबा अपन गांव से कहने गांव के से जात रहने, वही शंकर भगवान गांव से जात रहने। कहने भोलेनाथ कि तू काहे इतना घबराइल बाटो, आ के काहे ना। कहने कि ए साधु बाबा आ का बताई, हमार मेहरारू रही है, हमार मेहरारू हमके छोड़ के भाग गईली है दूसरे के। साधु बाबा कहने वो कैसन रही है कि उनके लइके फैके कट रहे। साधु बाबा से कहने कि ए साधु बाबा हमरे एगो बेटी रही है, आऊ लड़की लेके अपन चल देले वाली, अब पता नहीं कहाँ वाली केकरे साथे वाली। और उन्हीं के वियोग में, इन्हीं के चिंता में हमें तरवानी खोजतनी कि आज ले हमार मेहरारू हमारे साथे ना कुछ कैली, आज कैसे तो के कहला। साधु बाबा कहने के कहला तो बताओ न कैसे बतावत रहने। हमार माई कहली है कि तुहार मेहरारू कहत तली कि तू जुगाड़ी हव, तू पियक्कड़ हव, तू हई हव, सब कुछ कह के आ लड़ के आ चल गईली। कहत तली हमरे के बा आगे पीछे। साधु बाबा कहने कि ये बेटा तू बता तुहार मेहरारू तोहरे साथे तर्क सकेली। तो कहने कि नाय कैले नाय रहली है, लेकिन हमार माई कहत तली, माई के बात मानी कि केकर बात मानी। तो हम कहानी है कि चलो अब खोजम हमार मेहरारू हमार कहाँ वाली। तो साधु बाबा कहने कि तोहके हम जहाँ लिया चली तू चलबा न। कहने कि हाँ बाबा हम चलब। लिया के गईने कहने कि देख, कहने पहले साधु बाबा लिया के तो चलतनी, लेकिन अपन सोच समझ गलत न कहिया। तो कहने साधु बाबा ठीक बा। तू कहने कि ठीक बा लिया चली। लिया के गईने मेहरारू वही जू रहली। मेहरारू जब वही जा रही तो अपन बेटी लेके कहने कि तू काहे यहाँ आइलू हो, का तो के कम मिल। बतौली कि यही साधु बाबा के हम खाना खिया देहनी, पानी पिया देहनी, कैसे का कहत रहली। आ खानावा खियौनी ये दादा, पानिया पियौनी ये रामे। खानावा खियौनी ये दादा, आ पानिया पियौनी ये रामे। आ वही खरतिन तोहारो जो माई, जो हम के घर से बहरवा ये दादा, आ हम के निकलली हो। आ घर से बहरवा हो हम के निकलली हो।
कहत ली कैसे कि गई ली पूछने तो कहत ली गई ली है आउ गई ली शंकर जी के मंदिर पूजा करे। हम खाना बनावत रहनी, साधु बाबा ही गए न कहने कि हमके बहुत तेज भूख लगल बा, प्यास लगल बा, जे केहू ओके हमके पानी पिया दो। हमके ना देख गई नी, खाना खिया देनी, पानी पिया देनी। वही खातिर तुहार माई हमके आपके माई हमके घर में से बाहरे निकाल देली है। तो अब कहल जाला कि अपन पति पत्नी लोग साधु बाबा मिला देने, साधु आउ पति पत्नी लोग एक लोग रहत। तो साधु बाबा कहले रहे ने कैसे कि उनके कहे साधु बाबा पूछे ने कि तोहर लोन के काहे दोनों जानी के मानस। तो कहेली पतोई उ कहेली जवन रहेली कहेली कि साधु बाबा से कि ये साधु बाबा पहले तो हमरे बेटा नहीं बाने, अब पहले हमार जोनी बाने बहुत जुआड़ी हमें शराब पिए ने, तो हमार जौन सास वाली नाई कुछ माने ली। वही हर दिन हमेशा हमसे लड़ाई करत रहली, पर हम ना ये साधु बाबा कुछ कहे नहीं। कहने साधु बाबा ठीक बा, आ जवन हम कहम तोलन के तवन सुनिय। तो साधु बाबा भोलेनाथ कहे न कि बावे मर्द सुतिए तो बेटा पैदा होई, आ दाहिने मर्द सुतिए तो बेटी पैदा हुई। आइए साधु बाबा ज्ञान देने और कहने सब बता देने कि दाएं बाएं, कि दाएं सुती तो बेटा पैदा हुई, बाएं सुती तो बेटी पैदा हुई। लोग आप साधु बाबा कहने हम बता देनी अपन पति पत्नी यही जालुअन रहा लोगन, आ जइया तो हके तुहा लोन के बेटा पैदा हो जाइए तैया तो लोन अपन घरे बेटा लेके चल जाइए। तब वो साधु बाबा वहाँ से चल जाने, साधु बाबा चल जाने, साधु बाबा जब चल जाइए सब कुछ दे के चल जाइए। साधु बाबा ते अपन लोग सुतेला बैठेला लोगन के मिलन होला। जब मिलन होई तो कहे न साधु बाबा कही के गए रहने कि 5 दिन 6 दिन बाद आके अपन लोन काम करिए तो लड़का संतान जौन पैदा होई ज्ञानी पैदा होई, संतान जौन पैदा होई ज्ञान पैदा होई। तब लोगन के मिलन होला, अपन लोग सुतेला लोग भगवान भोलेनाथ गर्भवती हो जाली। जब गर्भवती हो जाइए अपन कुछ दिन बीती, जब 9 महीना बीत जाई तो बेटा पैदा होई। बेटा जब पैदा होई तो बहुत खुशी दिल से फिर ऐसे आनी पानी खूब आवेला, आनी पानी आई फिर लोग कही का करे के, अब तो छोटा लड़का बने का करे के। अब प्लान लोग बनले रहला चलल जाई घरे। जब घरे आनी पानी आवेला, खूब आनी पानी में हवा से सोना बहुत ज़्यादा आवेला, सोना खूब ज़्यादा आई। अपन सोना आई आनी पानी में लोग ले लेला लोग सोना, आ लेके शंकर भगवान भोलेनाथ के लोग गोड़ धरेला। लोग कहेली उनकर मेहरारू कहेली कि हे शंकर भगवान तू बहुत ज़्यादा जब सोना पा जाइए, सोना पाइए भोलेनाथ शंकर भगवान के गोड़ धर के ले लिए, आ लेके ओकरे बाद से अपने घरे अपने अइहें लेके अइहें। तुमकर जौन लइका के माई रहेली तो कहेली कि का नैहरे से अइलू हो, इतना दिन पे अइलू का लेके अइलू हो। तो जौन सोना पौले रहेली नाती ते इनकर बेटा तो पैदा हो गल। जौन सोना पौले रहली, सोना जितना पौले रहली अपने सासू के आगे ध देली, कहेली कि देखी है ये पौले बानी, है ये लेके आयल बानी। आ जौन एगो उनकर बेटा भगवान भोलेनाथ देले रहने तो बेटा भी आगे धरेली सोना भी। बस इतने तू लेके अइलू हो, इतने तू अपन नैहर पौली। कहेली कि हाँ इतना पौनी है। कि कैसे कहली के देहल इतना, कैसे तू इतना पौलू हो, सोना कैसे पौलू हो। कि जब रौरे घरवा से हमके खेदनी, जब साधु बाबा के हम खनवा खियौनी पनिया पियौनी, जब घरवा से हमके खेत देनी तो हम राय ध के जात रहनी। तानी बहुत तेज के आए, तनिया जब आयल तो एगो झोपड़ी रहिया में पड़ल, तो वही झोपड़िया में हम लुका गनी। तो जौरे साधु बाबा के हम खनवा खियौले रहनी तो ये साधु बाबा वो झोपड़िया में हम रहनी। तो अनिया आयल तो वो साधुओ बाबा आईने वही झोपड़िया में कहने कि आन्ही आवत रहल, हम वही झोपड़िया लगवाइनी, कहनी हमू ये झोपड़िया में लुका जाए। तो ये साधु बाबा से भेंट भइल, साधु बाबा हमके उपाय बतौने, आ उहे उपाय कैनी। आ फिर वही जाम के मिलल तो अपन लेके अइनी। कहली उनकर सास कहली कि ठीक बा
हमऊ चल तनी वही जगह चल तनी हमऊ के मिली जाली हो वही जगह जंगलिया में जाली वही झोपड़िया में जाली सोचेली जा तनी झोपड़िया में हमऊ के अनिया आई थमऊ के मिली। तो जब जइए तो ई अनिया जब इनके आई तो अनिया लेके जाला पहाड़े पे बर्फीले जगह इनके ठेल देला। जब इनके बर्फीली जगह ठेली तो जब ठंडा उंडा लगेला तो इनके वही जो ठंडा उंडा जब लगी तो अपन वही जो तड़प तड़प के लालच कैली तड़प तड़प के अपन वही जुई मर जाली। जब मर जाली तो पतोई अब घरे रहेली अपन इनकर सब हो जला राज करे लगेली। हर हर महादेव।